एहसान करे मूं गरीब सां मिलण थींदी काश ये सपना आकाश मां मरण घड़ी ते तुंहिंजी आहियां अलाह कंदो असांजी मोहबत मंज़िल ज़रूर माणींदी मशहूर मही ज़ाल मूंखे मिली वई मशहूर पागल खाने में निकले या छे बंदे हिन ॻाल्हि जी सूरत थी वई मां त सिर्फ़ु पागल थी वियो आहियां पागल हिनखे ॻोल्हींदे मां हिते पहुतो आहियां ये मही ज़ाल है ये मुंहिंजी ज़ाल आहे अड़े ज़बान संभाले ॻाल्हाए लॻे पागल खाने ते मर्दी अथई ये तुंहिंजी ज़ाल न पर मुंहिंजो प्यार आहे प्यार पर ही त चए थो हिन मूंसां शादी कई ऐं हीअ मुंहिंजी ज़ाल आहे हाँ हे सही तो चवे असांखे के फिल्म जी शूट हुई इन जी ज़रूरत हुई सो सीन पूरो कयोसीं ए धोखो आहे न तो मूंसां शादी न कई हाँ सभु माण्हू बीठा हुया खोड़ शायद हुया खोड़ तूं कर खां कदम मूंसां शादी न कई कावड़ छॾ हल त हलूं ॻोठ अड़े गन्नो खाए छा उहा फिल्म हुई रात गई बात गई इहो वरी कीअं तूं मुंहिंजी ज़ाल आहे अच त हलिया वठी हलाए न चईं गुलाम अच त मां तोखे सम्झायां अरे बशू छे फंडर तूं छा सम्झाईंदे मूंखे हे मुंहिंजी ज़ाल आहे तोखे सभु कुझु सम्झायां थो हल मूंसां अच मई ज़ाल है अरे मई ज़ाल है काॾो आणे मुंहिंजी ज़िंदगी में त 15 ॾींहं बचा आहिनि अलाह को राम कर तकड़ न कर ही त सिर्फ़ एडवांस अथई अहिड़ा खोड़ मिलंदे तोखे हिकिड़ी असांजी ॻाल्हि मञे हुकुम कयो मुंहिंजी जान बि तव्हां लाइ हाज़िर आहे तुंहिंजी जान न असांखे तुंहिंजी भेण जो सबक ही केरु आहे ही गुलामो करोड़पति आहे हिनजी सही सां तूं कखपति मां लख थी थो जी अंधो घुरे हिकु अखि ॿ मिले त ॿियो छा खपे इहो मूंखे रिश्तो मंज़ूर आहे पोइ वञ ऐं ऐश कर ऐं पंहिंजा कर्ज़ लाइ हाणे त ख़ुशि आहीं न
भेण सुणी ही मां तोला सामान आंदो आहे मेकअप चूड़ियूं ऐं सभु कुझु हिन में अथई छा मां हिन ख्वाब थी लहा जा तो जुआ कटी आहे जो तूं मुंहिंजे मथां अॼु महिरबान थियो आहीं अरे चढ़ी भेण आई मां तुंहिंजो ख़्यालु न कंदुसि ॿियो को कंदी छा भेण मां तुंहिंजे लाइ अहिड़ो वर जाचियो आहे जो लखा पती थींदी आहे सॼी उमिरि ऐश कंदी आहे अदा अदा तोखे त ख़बर आहे न त मां आकाश सां मोहबत कंदी आहियां हू मुंहिंजो वर आहे अरे छो थी भाग खे लतूं हणी हुन सुनिया ठठी करे तोखे छा मिलंदो अदा अदा दुख सुख त मुक़दर में हूंदो आहे उनखे केरु थो मिटाए सघे अदा अदा तूं भली मूंखे मारे छॾ पर मां शादी कंदसि न आकाश सां कंदसि बस खामोश तूं केरु थींदी आई जो फ़ैसिलो करण वारी ऐं मां तुंहिंजो वॾो भाउ आहियां ऐं इहो फ़ैसिलो मां कंदुसि मां तकदीर लिखण वारो मुंहिंजो सुहिणो रब आहे तूं केरु थींदो आहीं ऐं मां तुंहिंजी ज़िंदगी जो मालिक आहियां जिथे चाहींदुसि उते शादी कराईंदुसि ऐं तुंहिंजो वर थींदो न सिर्फ़ु गुलामूं तूं बेवकूफ़ पागल ऐं गनोख मुंहिंजो घोटु थींदो इन खां पहिरियां मां ख़ुदकशी करे छॾींदसि बस ज़बान मुंहिंजो फ़ैसिलो पत्थर ते लकीर आहे लकीर ऐं कन खोले ॿुध चंद ॾींहंनि में तुंहिंजी शादी आहे मिठी माट में बस करे रहिजांइ न त तुंहिंजो आशिक़ मुअल हूंदो ॿुधी या ॿुधायां गुलशरी गोड़ा माठ कर विसारे छॾी मूंखे लिखियो लो कलम खे केरु मोड़े सघे थो मां मरी वेंदसि जेकॾहिं मूंखे तूं न मिले मां इन लिखे लो कलम खे नथी मञां सुणी ॿुधाए मूंखे त मां छा कयां तूं मूंखे हितां वठी हल मां पंहिंजे प्यार ते करण जो टिको न लॻाईंदुसि मां पंहिंजे प्यार जो फ़ैसिलो तक़दीर ते थो छॾियां जेतिरे लिखियल हूंदो तूं मूंखे ज़रूरु मिलंदी दौलतमंदनि तक़दीर खे पंहिंजो ग़ुलाम बणाए छॾियो आहे तुंहिंजी ऐं मुंहिंजी मोहबत विकामती रहंदी सुणी मां त चवां थो वॾनि लॻा मुंहुं न मोड़ इन में ई तुंहिंजो भलो आहे मां हार न मञींदसि मां हिकु दफ़ो हुन जे दर ते ज़रूरु वेंदसि जंहिं असांजी मोहबत खे ख़रीद कयो आहे ऐं पुछंदसि हुन खां त हुनखे कहिड़ो हक़ आहे जो असांजी मोहबत खे ख़रीद करे मां हुनखे ॾसींदमि त मुंहिंजी मोहबत विकामण जहिड़ी नाहे सुणी ॻाल्हि त ॿुध मुंहिंजी सुणी दिल पर जीवा दिल बरे यार जीवा दिल बर जीवा दिल बरे यार जीवा दिल बर जीवा दिल बरे यार जीवा रंग अनारानी तोरे चमक मारानी जीवा रंग अनारानी तोरे चमक मारानी जीवा दिल बरे यार जीवा दिल बर जीवा दिल बरे यार जीवा रंग अनारानी तोरे चमक मारानी जीवा रंग अनारानी तोरे चमक मारानी जिया मंद जानी जीवा मई दिले दिलदार जीवा दिल बर जीवा दिल बरे यार जीवा मोती मूरत जीवा हर घर बात है
दिलबर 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 जीवा दिलबरे यार खाबन जी दुनिया माने कर गुलामो कोन ईंदो चाचा मुंहिंजी दिलि चए थी गुलामो ईंदो मां हुनजो मरण घड़ी ताईं इंतज़ार कंदमि मां त चवां थो त पंहिंजी जवानी न विञाए तूं सुठो घर ॾिसी आख़िरी मुंहिंजो घर क़बर हूंदो गुलामो जे न आयो त मुंहिंजो गुलाम मौत सां मुंहिंजो ॿियो कंहिंसां बि न बाबा मुंहिंजा बिछड़ा बाबा बाबा असांखे माफ़ कर बाबा बाबा सही घुराई पियो सही घुराई यादि कई न बाबा माफ़ी ॾियो बाबा सां वरी धारियल न थींदासीं झंग जा जानवर ऐं राति जो मच्छर असांखे निंड करणी नथा ॾियनि बाबा बुखे पेट आंड्रा पिया पटिजनि दर दर जा धिका थाबा खाई असां सुधरिया आहियूं बाबा बाबा हाणे असां कॾहिं बि तोखां परे न थींदासीं बाबा असांखे माफ़ बाबा मुंहिंजा बाबा मूंखे माफ़ कर मां हथ ॿधी दुनिया वारनि खे चवंदुसि तो मेहरबानी करे धाड़ियल न थियो छो त धाड़ियलनि जी ज़िंदगी कुते जी ज़िंदगी खां बि बदतर आहे बाबा बदतर आहे बाबा असांखे माफ़ कर बाबा तुंहिंजा पादर बि असांखे अखियुनि ते बाबा सुबुह जा भुलियल जे शाम जो वापसि अचनि त उन्हनि खे भुलियल न आहे चवंदो हिननि खे माफ़ कर चाचा मां त हिननि खे माफ़ करे छॾींदुसि पर इहो त पुछे न त गुलामो किथे आहे गुलामू असांखे त का ख़बर ई कान्हे गुलामो गुलामो वरी काॾे मूं त सोचियो त गुलामो शादी करे डज़न खनि ॿार बि कठा हूंदा पर गुलामो त अञा हिते आयो ई कोन्हे चाचा ही आया आहिनि त अलाह कंदो गुलामो बचे 27 ॾींहं असां बुख में माण्हू असांखे बाबा मानी खाराए खोड़ पानी हाय खोड़ तव्हां वियो त मां मानी खणी थो भाॼाई छे हाल है भाॼाई छा कहे हाणे छा कयां न मां तोखां इहो पुछण आई आहियां त मां को दुकान ते रखियल वखर त न आहियां जंहिंखे तो ख़रीद कयो आहे दौलत सां हर शइ ख़रीद करे सघिजे थी पर मोहबत कॾहिं बि न मूं आकाश खे चाहियो आहे आकाश मुंहिंजी ज़िंदगी आहे मुंहिंजी मोहबत आहे मुंहिंजी सभु शइ आकाश आहे मां मरी त सघां थी पर कंहिं ॿिए सां लहूं कॾहिं बि नथी लही सघां मूं ॼट जान खे ख़बर कान हुई त मोहबत छा आहे बेरम दिल तोखे चाहियो मूं जान खे कहिड़ी ख़बर त प्यार छा हूंदो आहे तो खटियो मूं हारायो
तूं पंहिंजी मोहबत मां गुलामो गुलामो मां इहो तुंहिंजो एहसान सॼी ज़िंदगी कोन थी लाहे सघां, पर हा दुआ ज़रूरु कंदी साईं, जंहिंसां तुंहिंजी मोहबत हूंदी न उहो माण्हू तोखे मिलंदो। छा सूर सीने में उलझी दवा तूं आयो, न हुजे ख़ौफ़ क़यामत जो त चवां हा त ख़ुदा मुंहिंजो तूं आई, त तुंहिंजी दुआ कीअं असर कंदी। ही छा थी गुलाम, पंहिंजे हथनि सां पंहिंजी मोहबत जो खून कई? छा तूं सुहिणी खां सवारे सघंदे ऐं हुनखे कुहार जे रूप में तूं यार ॾिसी सघंदे? रसूल मुंहिंजियूं अखियूं जंहिंखे कुहार जे रूप में न ॾिसी सघंदियूं, दुआ कर हुन खां अवल मूंखे मौत अची वञे। बशू यार जीअं तां रूह खजी वियो आहे, हू त मां निंड लाश आया यार, छा बचियो वञे हिन सीले में। हिम्मत न हार, तूं मुंहिंजो सहारो ऐं मां तुंहिंजो सहारो आहियां। मूंसां वाइदो कर त गॾिजी जीअंदासीं ऐं मौत आयो त गॾिजी मरंदासीं। आकाश, अॼु मां ॾाढी ख़ुशि आहियां, एतिरी ख़ुशि आहियां ॼण मूंखे मुंहिंजो ख़ुदा मिलियो आहे। काफ़र नथी, किथे कादिर कावड़जी न पवई। प्यार में रब में राज़ी आहे, जंहिं असांखे पैदा कयो आहे ऐं असांजी दिलनि खे मिलायो। असांजे प्यार ते हुनजो करम आहे, पोइ छा जो लहर आहे लोलो। इहो त ॿुधाए, तोखे कहिड़ी ख़ुशी मिली आहे जो तुंहिंजे चेहरे ते मुर्क मौजूं करे रही आहे? छो न खिलां, मूंखे तूं ऐं तुंहिंजो प्यार मिलियो आहे, असां ॿिन्ही जी शादी जी मोकल मिली आहे। छा? हा, बशू पंहिंजी दौलत जूं कड़ियूं टोड़े छॾियूं ऐं अदा बि राज़ी थी वियो आहे। पोइ दुनिया खे ॿुधाए ऐं छॾाए सरिया मुंहिंजो करे ऐलान, थी जवान, छाजो फ़ाइदो छाजो नुक़सान। अहिड़ो पाण खे सम्झी थो जान करे ऐलान सदाए सरेआम मुंहिंजो, सदाए सरेआम मुंहिंजो। अहिड़ो पाण खे सम्झी थो जान
गुल्लू बुरी ख़बर खणी आयो आहियां। ज़बान कटे छॾींदो सां जे बुरी ख़बर खणी आयो आहीं त। पर गुल्लू न ॿुधायो मां त तुंहिंजी पसंदि। छा चवां मुंहिंजी पसंदि? बक गुल्लू मारींदे त न। ॻाल्हि इहा आहे त तुंहिंजी पसंदि जी शादी थी रही आहे। न कंहिंखे मौत थियूं आहे जेको सोणीअ सां लाऊं लहंदो जल्दी ॿुधाए त उहो बदबख्त केरु आहे? गुल्लू मूंखे ख़बर आहे इहो छोरो आकाश ई हूंदो। गुल्लू मूं पंहिंजी अखियुनि सां हुनखे ॾिठो आहे। हाणे असां लाइ कहिड़ो हुकुम आहे? हुन छातीअ में कोराम मचाए छॾियो। इहा शादी न बर्बादी थींदी तव्हांखे हूंदी मुंहिंजी मोहबत सां लाऊं लहे। इहो ॿुधाए छॾ त शादी कॾहिं आहे? गुल्लू सुभाणे। गुल्लू देर न कयो वक़्तु हथनि मां हलियो ईंदो। जेका मुंहिंजी नथी उहा पंहिंजे किथे नथी सघे। अञा ताईं तुंहिंजे दिलि मां सोनी जी मोहबत न वई। उन जी अॼु शादी आहे। छा तूं हुनखे कुंवार जे रूप में ॾिसी सघंदी? न इन करे मां पंहिंजे रोशनी जो जीओ विसाए छॾियो आहे। रोशनी छा पियो थी थो? ॿुधाए। तूं छा करे छॾियो? बेवफा जे करे तो पंहिंजो पाण खे जीअं ई मारे छॾियो। न चओ मुंहिंजे महबूब खे बेवफा। मुंहिंजी रोशनी उनजी ख़ुशी सां आहे। उहा मुंहिंजी ज़िंदगी में न रहे त हीअ अखियूं मुंहिंजे कहिड़े कम जूं? बेहतर तूं मां हुनखे ॾिसी त न सघंदुमि पर मां हुनखे ज़रूरु ॾिसींदुसि। तुंहिंजी कुर्बानी राहगार कॾहिं बि न वेंदी। उन बेवफा खे ख़बर पए त इश्क छा आहे। न बशूर मुंहिंजी मोहबत खे रुसवा न कर। ये अखियूं वयूं छा आहे? यार तूं त आहीं न। यार तूं त चवंदो आहीं तूं त पाण चवंदो आहीं त मां तुंहिंजो सहारो आहियां। अरे मुंहिंजो साथ छॾे थो वञी। ईअं न चओ। मुंहिंजो जीअण मरण तो आहे। तव्हां कटो मुंहिंजूं तव्हां सां दुआऊं आहिनि। केरु आहियो तव्हां? हिते छो आया हो? तो धाड़ो हयो आहे मुंहिंजी दिलि ते। तोखे इहा हिमत कीअं थी त मुंहिंजी मोहबत सां शादी करी? ही दिलनि जा फ़ैसिला आहिनि। कुदरत जे लिखियल फ़ैसिलनि खे तूं टोड़ वारो थींदो केरु आहे? जे भेण जो भाउ जहिड़ो आहे न हिन तरफ़ तां हुनखे केरु बि न वठी ईंदो। ही माण्हू मारी अटी परे थी मुंहिंजी दाछत चङनि भलनि जा जाम ॾारींदी आहे। तूं त काई शइ न आहीं। अॼु मां तव्हांजे धड़कन को कोन ॾिजंदुसि। अॼु वणंदुसि या मरंदुमि या मारींदोसां। वठो हिन ग्रेनेड की पत्र खे।
हाँ बसू मुझी भेड़ दे बचा जा बचा जा एहसान हूं तो ते न मगर एहसान तो ते कहीं ॿिए कयो जंहिं तुंहिंजे करे कुर्बानी ॾिनी आहे ॾिसंदे ते हाँ फाटी पवंदे हिकु दफ़ो रुॻो हुनखे ॾिस जंहिं तुंहिंजी मोहबत ख़ातिर पंहिंजी ज़िंदगी में अंधेर आणे छॾियो आहे अंधेर तूं छा थो चवीं मूंखे कुझु बि सम्झ में नथो अचे त तूं कंहिंजी थो ॻाल्हि करीं उन चरी कनो करी जंहिं तुंहिंजी मोहबत जे ख़ातिर पंहिंजूं अखियूं कढी छॾियूं हुनखे आख़िरी दफ़ो ॾिस पोइ मां हुनखे तुंहिंजी ज़िंदगी मां हमेशह लाइ वठी वेंदुसि हा इहो सभु कुझु बाद में कजो पिसादा जो बंदोबस्त कयो केरु आयो चुप छो आयो ॻाल्हाए छो नथा गुलामो मां आहियां तोड़ी गुलामो तो ही छा कयो खुदा जे वास्ते मूंखे माफ़ करे छॾ मां तुंहिंजी गुनाहगार आहियां तुंहिंजो को बि ॾोह न आहे ही त क़िस्मत जा खेल आहिनि सुनी मुंहिंजी नसीब में न हुई मूंखे न मिली हिन में तुंहिंजो कहिड़ो ॾोह गुलामो हाणे तुंहिंजी ज़िंदगी कीअं गुज़रंदी तूं असां सां गॾु रहो न तो मुंहिंजे इंतज़ार में हूंदो शायदि मुंहिंजी आऊं मूंखे होॾां बि घुराइनि हे मां वॾे हली वञा चाचा वो गुलाम हो थियो गुलाबू मुंहिंजा पुट गुलाबू गुलामू
एतिरो टाइम किथे हुए मां तोखां सवाइ अंधो हुयुसि अंधो दादा दादा दिल न लाए मां हाणे आयो आहियां मां तोखे छॾे कारे बि न वेंदुमि